चल राम साहब, तो मजा आ गया यार, लेकिन। चुप! हाँ, तो मैं हूँ यार। आज किसे स्कूल फालतू में का मोला इंजीनियर बनना है, तो माहौल का है। कल किसे बे तुमन स्कूल नहीं आ रहे? अरे राम सट्टा ब्रो, राम सट्टा के सीजन है, नाचने गए थे। अरे गणित के टेस्ट रहिस ना, ओकर बर नहीं आए के। कल कहाँ, कल तो कम दिन ऐसे आ रही, तो कहाँ परीक्षा होही, आज होही। मजा आया। है? हमेशा मेरे साथ चीटिंग करता है बेचारा, सो रहा था मैं। उसा ने राम सट्टा थोड़ कुन बाचे नाच आप। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? ए, चल रे, तोला ए, ते कहाँ यार, जल्दी चल, एती पढ़न ता ना। आगे जाए बर हे। चल, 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 सर आगे सही पढ़ लिख डारबो, एको रा चपरासी वपरासी बन जाबो, मन का फालतू आदमी, बेरोजगार आदमी मन ला डौकी लेके नहीं दे, हम पढ़ लिख डारबो, तो डौकी लेके पा जाबो। उमन जो रे। वो मन का लफाड़ू आदमी, छोड़ मन ला, चल, चल, स्कूल जाबो, चल। ए, वो भाटा वाला टीम जाते। अहू जात ला डौकी नहीं मिले। ते डौकी पढ़े जाथे? हाँ, त अउ का पे पढ़े जाथों? बड़ा हरामी हो बेटा। 10वीं पास होएन तहाँ तो कैटरीना कैफ फिक्स है। बढ़िया था गुरु। तो कैटरीना कैफ के तो बिहाव हो गिस हे बे। ओ, छोड़ दिए बे ओला। कैसा लगा मेरा मजाक? चल, चल, चल। स्वागत तो करो हमारा। गुरुजी, पालगी हो। ए, प्रणाम गुरुजी। खुश रहा बेटा, खुश रहा। बाकी मन रे? सब परीक्षा के डर में भाग गे गुरुजी। जा साला, मोला भोग लान, हाँ। ठीक है गुरुजी। आए निपोर बाज के नाच धरा गे रहन परीक्षा में। अरे यार, मैं तो भाव भक्ति में डूबे रहता हूँ। ओ साधु पंथ ला देखे, साला तीन चार प्रसाद ला झोंका दे रहथस। ये साला किसी मन के चक्कर में हमर पढ़ाई लिखाई नहीं होते, कम से कम चपरासी बन जाबो कहा। ये सारा मन ला अब कहाँ खोजबो? मैं जाना तो चल, तो तरई कर ताश खेलत हूँ। अच्छा। ये दे मोर। ओकरे बर ते फेल होथस गा, जोका ला कोन कर गिरथे? धर ला। चिड़ी गिरबे, चिड़ी। अच्छा। ए, चलो उठो, तुमन ला गुरुजी बुला रहे। बुलाते, चलो, चलो। अकेले अकेले मजे नहीं लेने दूंगा, मुझे भी चाहिए। कोन गुरुजी बे? जा बुला बे साला। वो वही ना, तो तुमन के खड़े कर दिही। खटिया। अरे, लेकिन हमर घर में तो पलंग हे रे। अरे, नहीं रे, वो आने रखा है। ए, तुमन जा किसे रे? नहीं जाने रे पर, हम ताश खेलत हन। ए, चल। सब क्या देखना पड़ रहा है, अच्छा है मैं अंधा हूँ। किसे रे? स्कूल किसे नहीं आ रहा रे? ए, सर। अरे, किसे नहीं आ रहा रे? ए, सर। किसे नहीं आ रहा रे? हैं? ए, सर। बेटा। ये दोनों जी बाहर निकले तो हम बताओ साला। साले को बम से उड़ा दूंगा, एक बार हाथ में आ जाए तो। देखा तो बेटा मन, आज जो परीक्षा रहिस ना, ओला कैंसिल कर देना। अभी मजा आएगा ना भिड़ू। ए, मजा आ गया, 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 मजा। पूरा बात सुन लो रे, तहन अच्छा रे तुमन। एक हफ्ता बाद तुम्हारी परीक्षा है, तासे जिन भुला नहीं रहा। जावा, आज छुट्टी है, घर मस्त पढ़ा जावा। अरे यार, गुरुजी कम समय दे दे एक हफ्ता के। किसे करबो पेपर में? टेंशन भाई। टेंशन हो गई, मूड पिरा। अरे बाबू, एक हफ्ता छुट्टी है, इतिहास रच देबो। पूरा ताश खेल खेल के मैं इतना पैसा कमाऊंगा ना, इतना कि गुरुजी को बिस्तर लूंगा झांट।